जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्हैन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम इन्ना सेट 5 इय्या 35 सवाल उतारा ननोत। तो लगे ओरे नन्दन। नेम्हा हिन्द राजी टीप गही टूड़ुस। तो नेम्हा हिन्द राजी कहानी रई, इदी गही टूड़ुस ने तली? तो इदी गही टूड़ुस इसन ऑप्शन रई, मिंझरिया, प्रोफेसर कैलाश उराँव, प्रो गोने भगत, डॉक्टर हरि उराँव। तो पहला नंबर गही उतारा मनो कालो क, मिंझरिया। अब दूसरा नंबर एरदत, ओहमा नना टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई, प्रोफेसर हरि उराँव, प्रोफेसर शांति खलखो, ग प्रोफेसर सूरा उराँव और घ प्रोफेसर मंगा भगत। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो ख, प्रोफेसर शांति खलखो। फिर उसके बाद तीसरा नंबर नाम एरदत, एक टीपन ने टूड़की रई, नामे तेंगा। तो ऑप्शन रई, मिंझरिया, प्रोफेसर चौंठी उराँव, मंगरा कुजूर, राम उराँव। तो तीसरा नंबर गही टूड़ुस मिंझरिया। चौथा नंबर एरोत नाम, सेंदरा घली नेखय टूड़का तली। ऑप्शन रई, सोमरा उराँव, प्रोफेसर सूरा उराँव, गंगा टाना भगत, डॉक्टर दिवाकर मिंज। तो इदी गही उतारा मनो कालो चौथा गही ख, प्रोफेसर सूरा उराँव। पाँचवा नंबर एरोत, अक्कुन्ता आलर टीप गही टूड़ुस। अक्कुन्ता आलर टीप गही टूड़ुस ने तली? ऑप्शन रई, प्रोफेसर सूरा उराँव, प्रोफेसर राजकिशोर भगत, ग नंबर रई प्रोफेसर महामनी कुमारी, घ नंबर रई डॉक्टर मंगरा कुजूर। तो इदी गही उतारा मनो कालो क, प्रोफेसर सूरा उराँव। अब नाम एरदत छठा नंबर, बाँस गही महबा टीप नेखय टूड़का तली। तो इय्या ऑप्शन रई, प्रोफेसर विश्वनाथ भगत, देवकुमार धान, मिंझरिया, दिनेश भगत। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो ग, मिंझरिया। सतवा नंबर एरदत, खेल खोटरा जिया एसरा टीप गही टूड़ुस ने तली? तो सतवा नंबर नू ऑप्शन रई, प्रोफेसर सूरा उराँव, मिंझरिया, डॉक्टर हरि उराँव और घ नंबर रई शांति खलखो। तो सतवा नंबर गही उतारा मनो कालो ग, डॉक्टर हरि उराँव। आगे एरदत आठवाँ नंबर, अम्बा सिवा खारआ टीप गही टूड़ुस। मतलब इसन बअना रई, अम्बा सिब्बा खारआ ने अम्बा तीना हाड़आ, ई टूड़ुस गही इदिन ने टूड़की रई? तो ऑप्शन रई, रामेश्वर उराँव, महावीर उराँव, सोमरा भगत और प्रोफेसर सूरा उराँव। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो प्रोफेसर सूरा उराँव, घ नंबर। नवा नंबर, मानी ओलना टीप गही टूड़ुस। तो इसन ऑप्शन चिच्चका रई, महेश भगत, मंगरा कुजूर, मिंझरिया, दुखा भगत। तो इदी गही उतारा मनो कालो मिंझरिया। नम नेक्स्ट क्वेश्चन एरदत। 10वाँ नंबर, चीखना टीपन ने टूड़की रई? तो इय्या ऑप्शन रई, बंधु तिर्की, रमा खलखो, मिंझरिया, मंगरा कुजूर। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो ग, मिंझरिया। 11 नंबर, संगे टीप गही टूड़ुस। तो इय्या ऑप्शन रई, डॉक्टर दिनेश भगत, डॉक्टर परमेश्वर उराँव, प्रोफेसर सूरा उराँव और घ नंबर मिंझरिया। तो 11 नंबर गही उतारा मनो कालो घ मिंझरिया। 12 नंबर, खती आयंग टीप गही टूड़ुस ने तली? तो ऑप्शन रई, क नंबर प्रोफेसर सूरा उराँव, ख प्रोफेसर सोमरा उराँव, ग प्रोफेसर ए खाखा और घ नंबर रई प्रोवी टोप्पो। तो 12 नंबर गही उतारा मनो कालो क प्रोफेसर सूरा उराँव। तो नम नेक्स्ट क्वेश्चन एरदत। 13 नंबर, एन्देरगे ख़ोख़ा तरा टीप गही टूड़ुस? ऑप्शन रई प्रोफेसर बन्ना उराँव, प्रोफेसर सोमनाथ भगत, ग नंबर प्रोफेसर नारायण भगत और घ नंबर प्रोफेसर सूरा उराँव। तो नम ई वीडियो ती पहिले भी ईरका रहचकत, टूड़ुर गही नामे बचचका रहचकत। तो अइय्या भी नम इदिन बचचका रहचकत कि एन्देरगे ख़ोख़ा तरा टीप गही टूड़ुस ने तली। तो इदी गही उतारा मनो कालो घ, 13 गही मनो कालो घ प्रोफेसर सूरा उराँव। 14 नंबर, बिल्ली असरा गही टीप गही टूड़ुस? ऑप्शन रई प्रोफेसर हेमंत टोप्पो, ख प्रोफेसर सूरा उराँव, ग प्रोफेसर कैलाश उराँव और घ प्रोफेसर मंगरा कुजूर। तो 14 नंबर गही उतारा मनो कालो ख प्रोफेसर सूरा उराँव। 15 नंबर, टोड़ंग ता पूंप टीप गही टूड़ुस? तो ऑप्शन रई क डॉक्टर नारायण भगत, ख प्रोफेसर महेश भगत, ग प्रोफेसर सूरा उराँव और घ नू रई डॉक्टर कर्मा उराँव। तो इदी गही उतारा मनो कालो 15 गही ग प्रोफेसर सूरा उराँव। 16 नंबर एरदत, 16 नंबर निसान रई, मुन्ता पूंप झुम्पा पुथी हिके। ऑप्शन रई नाटक, उपन्यास, खीरी, कथडंडी। तो 16 नंबर गही उतारा मनो कालो घ, ईद हिके कथडंडी। 17 नंबर, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया? ऑप्शन रई डॉक्टर निर्मल मिंज, ख डॉक्टर दिवाकर मिंज, ग डॉक्टर कर्मा उराँव और घ अहलाद तिर्की। तो धुमकुड़िया अतख़ा अहलाद तिर्कीस ओथरआ लगियस। 18 नंबर, कत्थायन पुथी हिके। कत्थायन पुथी एन्दरा हिके? व्याकरण, डंडी, कथडंडी या कथटूड़? तो 18 नंबर गही उतारा मनो कालो व्याकरण। कत्थायन पुथी हिके व्याकरण। 19 नंबर एरदत, पस्तारना टीप गही टूड़ुस। तो इया ऑप्शन रई प्रोफेसर सोमनाथ भगत, ख प्रोफेसर लोहरा उराँव, ग प्रोफेसर सूरा उराँव और घ प्रोफेसर गंदरू लकड़ा। तो 19 नंबर गही उतारा मनो कालो ग प्रोफेसर सूरा उराँव। चले नम अगला क्वेश्चन एरदत, 20 नंबर, ओन बित्ता कूल टीपन ने टूड़की रई? ऑप्शन रई क प्रोफेसर पीयूष लकड़ा, ख मिंझरिया, ग जस्टिन एक्का, घ प्रोफेसर सोमरा भगत। तो 20 नंबर गही उतारा मनो कालो मिंझरिया। झारखंड टीप गही टूड़ुस ने तली? तो क नंबर ऑप्शन रई प्रोफेसर पीयूष लकड़ा, ख मिंझरिया, ग प्रोफेसर बिरसाय उराँव और घ प्रोफेसर चौठी उराँव। तो 21 नंबर गही उतारा मनो कालो क प्रोफेसर पीयूष लकड़ा। झारखंड टीप गही टूड़ुस प्रोफेसर पीयूष लकड़स तलदस। 22 नंबर, आ टटखा मन गुसन नेखय टूड़का हिके? ऑप्शन रई प्रोफेसर पीयूष लकड़ा, प्रोफेसर महावीर उराँव, प्रोफेसर चौठी उराँव और फिर से प्रोफेसर महेश भगत। तो 22 नंबर गही उतारा मनो कालो क, इदिन टूड़का रअदस प्रोफेसर पीयूष लकड़स। नेक्स्ट क्वेश्चन एरदत, कुक्क लेखओ मनी टीप गही टूड़ुस। तो इया ऑप्शन रई प्रोफेसर पीयूष लकड़स, उपेंद्र नारायण उराँव, महेश भगत, सोमरा भगत। तो 23 नंबर गही उतारा मनो कालो क, प्रोफेसर पीयूष लकड़ा। 24 नंबर, कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे टीप गही टूड़ुस। ई गहनी क्वेश्चनन भी नाम इदी ती पहले वाला वीडियो नू नाम ईरका रहचकत, टूड़ुर पाड़ुर गही जब हनी पढ़ा लकत तो, तो कुँड़ुख़त उज्जोत नाम एकासे टीप गही टूड़ुस तलदस। ऑप्शन रई, विगलाल उराँव, ख चमरा भगत, ग दिवाकर मिंज और घ प्रोफेसर पीयूष लकड़ा। तो ई 24 नंबर गही भी उतारा मनो कालो, घ उतारा मनो कालो प्रोफेसर पीयूष लकड़ा। 25 नंबर, फिटिंग ता पूँप टीप नेखय टूड़का हिके। तो क नंबर ऑप्शन रई विगलाल उराँव, ख रई उपेंद्र नारायण उराँव और ग रई डॉक्टर कर्मा उराँव और घ रई डॉक्टर दुखा भगत। तो 25 नंबर गही उतारा मनो कालो क, विगलाल उराँव। नेक्स्ट एरदत नाम, नम्है राजिन्ता खुर्जी टीप गही टूड़ुस तलदस। तो इया ऑप्शन रई दुखा भगत, शीतल उराँव, महेश भगत, वीरेंद्र उराँव। तो 26 नंबर गही उतारा मनो कालो क, दुखा भगत। मन्न परता टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई दुखा भगत, शीतल उराँव, उपेंद्र नारायण उराँव और घ नंबर रई महेश भगत। तो 27 नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, तो 27 नंबर गही उतारा मनो कालो ग, उपेंद्र नारायण उराँव। हिन्द अयंग राजी टीप गही टूड़ुस। यदि ई टीप गही टूड़ुस ने तली, तो ऑप्शन रई दुखा भगत, मंगरा भगत, सोमरा भगत, जतरा भगत। तो 28 नंबर गही उतारा मनो कालो क, ये मनो कालो दुखा भगत। आगे ओरे नन्दत 29 नंबर, जिया एंग्है नुनजुज खच्ची टीप गही टूड़ुस। ऑप्शन रई क दौले कुजूर, ख जतरी कुजूर, और ग बसंती कुजूर और घ डॉक्टर ए लकड़ा। तो 29 नंबर गही उतारा मनो कालो क, इद हकी दौले कुजूरस गही टीप हकी। 30 नंबर एरदत नाम, नता टीप गही टूड़ुस। ई ऑप्शन रई जस्टिन एक्का, ख बहुरा एक्का, ग राजीव एक्का और घ त्रियो एक्का। तो 30 नंबर गही उतारा मनो कालो क, जस्टिन एक्का। 31, हूसिम एका पिंजका हिके तेंगा। अब इसन नम्है एरा 31 नंबर ती चिल बरचा उइजी पिंजका माने सर्वनाम और पिंजका माने संज्ञा। तो उइजी पिंजका माने सर्वनाम, तो हूसिम एका उइजी पिंजका हिके तेंगा। तो 31 नंबर गही इसन ऑप्शन हनी चिच्चका रई, जेताम उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, टिपिल उइजी पिंजका। तो इदी गही हिंदी मनी, जे मनी इबड़ा ऑप्शन गही हिंदी एक बार तेंगदन चिदन। जेताम उइजी पिंजका गही माने मनो कालो अनिश्चयवाचक सर्वनाम, नता उइजी पिंजका गही माने मनो कालो संबंधवाचक सर्वनाम, मेन्ता उइजी पिंजका गही माने मनो कालो प्रश्नवाचक सर्वनाम और टिपिल उइजी पिंजका गही माने मनो कालो निश्चयवाचक सर्वनाम। तो हूसिम एका उइजी पिंजका हिके तेंगा। तो 31 नंबर गही उतारा मनो कालो घ, टिपिल उइजी पिंजका। ईद मंजा केरा हूसिम यानी निश्चयवाचक सर्वनाम। नेक्स्ट एरदत नाम, 32 नंबर, आसिम एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई जेताम उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, टिपिल उइजी पिंजका। तो इदी गही 32 गही उतारा मनो कालो घ, ईद भी मंजा केरा टिपिल उइजी पिंजका। 33 नंबर, ईसिम एका उइजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई जेताम उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका और टिपिल उइजी पिंजका। तो 33 नंबर गही उतारा मनो कालो घ, टिपिल उइजी पिंजका। 34 नंबर रई, होदिम एका उजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, जेताम उजी पिंजका, नता उजी पिंजका, मेन्ता उजी पिंजका और घ नंबर इसन रई टिपिल उजी पिंजका। तो इदी गही भी उतारा मनो कालो इसन टिपिल उजी पिंजका। 35 नंबर, आदिम एका उजी पिंजका तली तेंगा। ऑप्शन रई, जेताम उजी पिंजका, नता उजी पिंजका, ग रई मेन्ता उजी पिंजका और घ रई टिपिल उजी पिंजका। तो 35 नंबर गही उतारा नीम कमेंट नू चिके, निम्है कमेंट गही असरा रओ। और दव लग्गो होले लाइक और सब्सक्राइब ननके चिके और संगेर गुसन ई चैनलन शेयर ननके चिके। वीडियो एरा गे होरमारिन धैन बकदन। दव उल्ला।